तुम भौणीर जीवन तो चलीगला ताकू मारे कौन तुम राग शांति हम चलो तुम भौणीर अंतिम संस्कार करी अंतिम संस्कार करवा नाई बाबू जीवन न मारी जीवन न मारी कष्ट दे मारिबा अन्य को दुख दे निजको केते आनंद लगे सही कथा ए माने जानिबा दरकार। चलो फुटुथिबा गरम पानी रे एमान को ठिया कराइबा। चलो बाबू चलो। तुम सत कहला नहीं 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 तुम्हें किसी करा नहीं तमर बहनीर मोर घरे आछे तमर काम तमे करा आके मन के आमे गचे बांधी जगई रेबू नहीं कि बइती हाय ए बाबू हाँ तुम से जा बाबू दारू पतोर करके लागबू ए तम भौणीर जीवन चलीगला एमान को मारिले कौन हम चल ए तुम भौणीर जीवन तो चलीगला एमान को मारिले तुम राग कौन शांति हम चल तुम भौणीर अंतिम संस्कार करी ए बाबू चलो आमको टिके साहाय्य कर चलो बाबूनी चलो बाबू एके मन के केंता करबू टियासुल देबू कि आड़ किसुल देबू केंता करबू ता तुलिया मुंडी ऊपरे हाँ। नंगल जुआड़ी आछे आनी करी ओल बांधू केंता बोलबू छे आते ओय हाँ जाते बेटी अन जा ए नाना हाँ केंता करलास नियो मन के एके मन के ओय एके मन के टियासुल देबू आड़ किसुल देबू आड़ की सुरतिया सुल दबस की हाँ हाँ हां ए बेटी हां नंगल जोड़ी आते काय ओय जा बेटी आन आके मन के हल बांधबू आनबी तेबे अच्छा बेगी बेटी आन जा जीविते हाँ मुई आके मन के जोगी देबी एते काना बुढ़ा कौन डिंगर छोटा बुढ़ा हाँ ये छोटा बुढ़ा कौन डिंगर आते तु कानी गाय के दौर मुई छोटा बुढ़ा के दौर भी हले हाँ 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 ते मुई अलग बांध भी ता नकर किन बांधी रखा है हाँ बांध भी छी एते हाँ जुआड़ी बैठ ते पलेला ओ ए बोती जोड़ी बैठ
बुढ़ा हो बुढ़ा हो বইতি বইতি হে দে দেখ কোনটে ওলো বুলবা পত গেলে মুই চমে ওলো বুলবি তুই পথ বাটে লব রে বিস্তা হ্যাঁ তার পথে মুই আসবি হ্যাঁ ও হো হো हो बुढ़ा हो বাপ রে ए बती नांगल का चापी कर दर নাঙ্গলকে চাপি কর ধরে ओ এ দে কন্নিকো কর চাপিস দে হ্যাঁ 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 ও হো হো এ ছোটা কুসুমিকার ঘেনিলি বুড়া কানি গাই সঙ্গে করিলি জড়া কুসুমিকার ঘেনিলি বুড়া কানি গাই সঙ্গে করিলি জড়া আজি নাঙ্গল বাঁধিলি ए बापा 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 सानुमा को छाड़ी दिए बापा सेसिना न जानी हमको जूस गिलास रे विष देथिला नहीं बापा सानुमा को छाड़ी दियो ডিল দেসবে दिल दबे হয় এ দে তুই ন পারিস তুই ছোটা বুড়া বাট নরা কানি গাই বাটে যা মুই ছোটা বুড়া ডিলবি आते भी बटे हाँ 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 बाहर आक जा हाँ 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 ओ तो तना के आड़ की करला আছে বইতি এ দে একে মানকে এন্তি করবে केंता करबे এ দে থালি আনলি আছিস কি নাই बोय आन लियाची আলে आ तेलो बच्चे বেটি আন যা বেটি এ দে এন্তি করে দে आले মুই এ দে ছোটা বুড়াকে দেবি তুই তোর সমন নিকে দেস आले तेबे হ্যাঁ হ্যাঁ আলে মুখে গোটে দে কায় হ্যাঁ এ দে মাতর দেবু ইতি তাকে মনকে জায়গা ন দু ডাইরেক্ট বার কর দু ইতি আর ন রত না बात कर दबो হ্যাঁ হ্যাঁ अरे समनी तुम किन पोट्टा तोरा এতে মাতর আমার ই জায়গা তিন রেবার আছে তুমি সিধা ডাইরেক্ট বাট ধরবা যদি এরিয়াতি দেখলি এতে না মুখে ন কুয়া আই চলে বইতে ओए হ্যাঁ এই চলা চল
ए दे इटा गोटे बड़ सुजोग एला अछि पिला भारती ए दे जो माने पुह नाही बोली मो पर भूल करथिबे सेई माने ए कथा जानिबा दरकार भाग्य थिले ही पुह मिलिबो ए बोती पुह जतिकी आ झियो सेतिकी दुख करबा कथा नुह ए बोती हाँ ए दे इटा गोटे हाँ तो सुजोग एला ଆଉ ପୁଅ ଝିଅ ମାନଙ୍କୁ ଦୁଷ୍ଟ ହେଲେ କେବେ ରାଗିବା କଥା ନୁହଁ ସେମାନଙ୍କ ପସନ୍ଦ ନଥିବା ଜିନିଷକୁ କରାଇବାକୁ ବାଧ୍ୟ ନୁହଁ हो भारती ସେଥିପାଇଁ ବ୍ୟସ୍ତ ହନି मो भाग्य तो पुह नथिला ସେ जिए थिला ସେ ତ ଚାଲିଗଲା ଏବେ ତ ମୋର ଯୋଉ ଦୁଇଟା ଝିଅ ଅଛନ୍ତି ଏ ଭୈରୀ ଶୁଣିଲୁ ए बोती ए दे इटा गोटे बढ़िया सुजोग एला अछि हमर पिलर काता कोई देखू बिया के मन के केनता बोलबा कहले तोर मिसा मन जाय छै नेल पाचर देखू कोई देख काय हां मुई पाचर भी कोई देख ए दे मापरू गोटे काता कोई भी रिसा ना हुआ हाँ ए दे आमर पिला नहीं कि तमर दुईटा टोके मन करला अछि जौन टोकी के मन लाग से आई टोकी के दिया ଏ ଦେ ଆମର ବାବୁ ତମର ଜାତି ରାଖା আমার বাবু মিছে তোমার জাতিরে কায় তোর মা বুয়া মরি গলা কে আমার ঘর আনি করে পসলু আছু কেনতা বলবা চে কুয়া ହଁ आमे जानी छु यही बाबू देवेंद्र महापात्र को आम दुई झियो भीतर जदि जनको पसंद करिछि ताहले आमे काहे के मन करिबो आमे राजी ରାଜି ଏ ମା ତମେ ଦୁଇ ଭଉଣୀ ଭିତରେ ए माँ तुम्हें दुई भौणी भितरे ए बाबू को के पसंद करिब जे पसंद करिब ना ताको आमे मैरेज कर देबू ଏ ମା ମିନୁ ସହିତ ଅଜିତର ବାହାଘର କରିଦେଲେ ନା ଭଲ ହୁଅନ୍ତା କଣ କହୁଛ ମା ନାଇଁ ନାନୀ ନାଇଁ ନାନୀ ଏ ବାପା ନାନୀ କହିବାକୁ ଡରୁଛି ନାନୀ କହିବାକୁ ଡରୁଛି ଅଜିତକୁ ନାନୀ ଭଲ ପାଉଛି ଅଜିତ ସହିତ ନାନୀର ବାହାଘର କରିଦେବା ହଁ ବାପା ଏ ଅଜିତ ତମେ କୁହ ଅଜିତ ଏବେ ତମେ କୁହ ତମେ କାହାକୁ ପସନ୍ଦ କରୁଛ ଅଜିତ ए दीपा तमे कोन जानि ना मु तुमको केते भलो पाए सतरे दीपा मु केवल तुमको भलो पाए दीपा मु तुमको भलो पाए ନାହିଁ ଅଜିତ ସେମିତି କୁହନି ଅଜିତ ସେମିତି କୁହନି ମୋ ପାଖରେ ଏମିତି କ'ଣ ଅଛି ଯେ ତୁମ ମୋତେ ତୁମ ଜୀବନଠାରୁ ଅଧିକ ତମେ ମୋତେ ଭଲ ପାଉଛ ଏ ଅଜିତ ସେମିତି କୁହନି ଅଜିତ ମୋ ଭଉଣୀ ମିନୁ ବି ମୋ ଠାରୁ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଅଛି ତମେ ତାକୁ ବାହା ହୁଆରେ ସୁଖରେ ରୁହ ଅଜିତ ए दीपा ए कोन कहले तमर मु केही कोन देखि भलो पाइछि तो सुंदर मुह आउ सरल हृदय फूल परी कमल शरीर तुमको पाइबाकू मु कोन योग्य नुह तुमको पाइबाकू हेले मु सब किछि करि परिबि दिबा मु सब किछि करि परिबि ନାହିଁ ଏ ଅଜିତ ସେମିତି କାହିଁକି କହୁଛ ଅଜିତ ସାପ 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 दीपा ए दीपा तमे मो सुंदर मुह देखी मत भल पाई ना एबे देख से सुंदर मुह असुंदर हो जाइछि मो सान भौणी मो ठारू कौन सुंदर देखा जाउनी ताकू भल पाओ मते भूली जाओ जी
ଏ ନାନୀ ନାଇଁ ନାନୀ ତତେ ଆମେ ମେଡିକାଲ ନେଇଯିବୁ ନାଇଲ ମେଡିକାଲ ନୁହଁ ଆଉ ଟିକିଏ ପରେ ମତେ ମଶାଣି ନେଇଯାଅ ମୁଁ ମରିବା ପାଇଁ ଏସିଡ୍ ପିଇଦେଲି ଆଉ ସାନ ଭଉଣୀ ମିନୁକୁ ଏ ଅଛି ମୋ ସାନ ଭଉଣୀ ମିନୁକୁ ତମେ ମ୍ୟାରେଜ କର ଅଛି ତମେ ଖୁସିରେ ରୁହ